कि बम्बे बंगाल सैया आज सब दिन रही हो आ करी हो नौकरिया बहारवा में। ये बात हम ना रानी जी और काजल जी और तन्या जी कह रहे हैं कि बम्बे बंगाल सैया आज सब दिन रही हो आज करी हो नौकरिया बहारवा में। ए राजन भैया कि मेहर के रोजे मेहर के रोजे रजाई गरम कर आ जाइए घर छोटे बाबा सच पूछे आज मन बहुत खुश है। हम चल जाएगा कि मेहर के रोजे एक काजल जी मेहर के रोजे रजाई गरम कर आ जाइए औरत कहो तारी बड़ी सुंदर भाव में ए तो चैत पूस माघ फागुन के 1000 महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना। चैत पूस माघ फागुन के 1000 महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना। ए काजल जी रउआ उन्ने काहे बनी एने आई ए दीदी हाँ काजल तोहरा का छोड़ के दूसरा में बाजल बड़ी ना हमारा में इतना खूबी बा कि हम बाजे ही ना दे उठा लो टांग लो। अरे चैत पूस माघ फागुन के 1000 महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है काहुना। बाकी काजल जैसन मेहरारू अगर हमरा मिले तो सच में छोटे बाबा हम कहीं ना जाए। काजल के पहले क्या काजल से धोए के पहले 6 महीना तो हम कहीं निकले ना माई बाबू से कहब कि 5 बीघा खेत बानू काजल के वही में उपजा होई बाकी घर ही सब चीज होई बाकी कहे के बका हाय मोबाइल देख ली है लोग के बाकी कहे के का बा पूछ का तोहरा में जौन माजा भेटाई मिली न कोनो हिटरवा में। तोहरा में जौन माजा भेटाई मिली न कोनो
काजल जी मेहर के रोजे रजाई गरम कर आ जाइए भारत जगवा ये गाना हमारे गोलू राजा जी गाते हैं। बहुत प्यारा सा लाइन है बाकी रानी जी के लिए कहना चाहेंगे कि पहले पातर रहे दहिया अब गोटा खइल बा पहले पातर रहे दहिया अब गोटा गइल बा गोटा गइल बा गवना ले जाए बालमुआ देहमुआ गइल बा गवना ले जाए बाकी औरत अपना राजा जैसे कहतरी हो। तन्या जी और काजल जी बुरा नहीं मानेंगे काजल जी और रानी जी बुरा नहीं मानेंगे सॉरी तन्या जी इधर आइए बुरा मान के क्या करी लोग हाँ नहीं होता है ना वो हमारी बहुत दिल के करीब है हाँ 6 महीना आप घर से कहीं नहीं जाइए नहीं जाएंगे 6 महीने के बाद छोटे बाबा को शौक दीजिए बाकी हम तन्या जी के लिए कहना चाहेंगे एक औरत कह रही है अपना सखी से का तो चैत पूस माघुन फागुन के बचार महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना चैत पूस माघ फागुन ए बचार महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना ए तन्या जी हम जब से पोस्टर पढ़ले बानी तब से सोचा था नहीं कि नया हीरोइन के एंट्री लेता ये तक काजल राज जी के तुम जानते बने रानी त्रिपाठी जी के जानते बने अच्छा इनको कल से इंस्टाग्राम देखियो बाकी बहुत सारी औरत का तहरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही तरवा में तोरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही तरवा में ए रानी जी लव यू ए तहरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही तरवा में ये हमार सौभाग्य नु ह ये हमार किस्मत नु ह केकर ओठ पोछाला केकर लोल पोछाला हमार पोछाता ए रानी जी और बहुत सारी औरत का मेहर के रोजे ए औरत के सुनीला के दाएं तरफ तिल होला कमर पर उ बड़ा भाग्यशाली होला इनका दोनों रे तिल बा हैं दोनों रे ना एके ओरी बा अरे पीछा हम लोग हमरा दिखल ह बाकी हम कहे पीठो पर पीठो मेहर के रोजे रजाई गरम कर आ जाई है घर तू जगवा रजाई गरम कर आ जाई है घर तू जगवा में रजाई गरम कर आ जाई है घर
मेहर के रोजे रजाई गरम करे आ जाई है घर तू जरवा में मेहर के रोजे रजाई गरम करे आ जाई है घर मेहर के रोजे रजाई गरम करे आ जाई है घर